नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। गल्ल करचो जे करियै जम्मू कश्मीर दे वासियें दी, ते इस वक्त कुतै ना कुतै सेह्तू गी लेइयै जित्थै कोरोना ने सानूं सारें गी इक सिक्ख मत जरूर दित्ती दी ऐ कि अपनी सेह्तू गी लेइयै किसे किस्म दी कोई लापरवाही नेईं करो। ते एह्दे च डाक्टरें दा बी बड़ा अच्छा सैह्योग रेहा कि समें-समें पर, टैम-टैम पर उ'नें सानूं इस बारै सचेत बी कीता। लेकिन किश समें थमां किश मामले ऐसे आवा करदे न जित्थै कुतै ना कुतै लापरवाही गलाई लैओ जां फिर जेह्ड़ी निगरानी थमां बाह्र जेह्ड़े कम्म होई चुके दे न, उं'दे थमां किश लोक जेह्ड़े दा खामियाजा भुगता करदे न। ऐसा गै इक वाक्या जेह्ड़ा एसएमजीएस अस्पताल थमां दिक्खने गी थ्होआ, जित्थै अक्सर असें बड़े सारे ऐसे विवादित मामले सुने न। ते इक विवादित मामले दी जेकर हूनै दी में गल्ल करां ते बीरवारे गी बी ऐसा किश हंगामा उत्थै दिक्खने गी थ्होआ, क्योंकि इक 1.5 ब'रें दे बच्चे गी मौत दा शकार होना पेआ। ते केह् किश पूरा मामला ऐ, में तुसें दे सारें दे सामने रक्खने दा प्रयास करगी। श्री महाराजा गुलाब सिंह अस्पताल च बीरवारे शामी इलाज दे दौरान चट्ठा थमां आए दे ते जम्मू दे रौह्ने आह्ले इक मनु ने अपने बच्चे गी लेआंदा ते 1.5 ब'रे दा एह् बच्चा, जेह्दी मौत ऐ जेह्ड़ी अस्पताल परिसर च होई जाना, फिर ओह्दे परैंत जेह्ड़ा हंगामा होना और किस किस दी गलती जेह्ड़ी ऐ उत्थै गिनाने दी कोशट कीती जा करदी ऐ, एह्दे पर बी रोशनी पाने दा अस पूरा प्रयास करगे। परिजनें दा आरोप फिलहाल अजें तक एह् ऐ कि डाक्टरें दी लापरवाही दे कारण बच्चे दी मौत जेह्ड़ी होई ऐ। उ'नें अस्पताल दे बाह्र प्रदर्शन बी कीता, काफी मीडिया दी जेह्ड़ी टीम ही जां फिर काफी बक्ख-बक्ख जेह्ड़े मीडिया पोर्टल्स ने, उ'नें उ'नेंगी कवर कीता ते उं'दी गल्लबात सुनी। उ'नें एह् गलाया कि डाक्टरें दी लापरवाही ऐ ते इस पर कड़ी दी कड़ी कार्रवाई जेह्ड़ी ओह् होनी चाहिदी ऐ। दिक्खो, डाक्टरें गी जेकर एह् गलाचै ते धरती दे भगवान दा दर्जा जेह्ड़ा ऐ ओह् तमाम डाक्टरें गी दित्ता गेदा ऐ। ते जे ऐसे मामले दिक्खने गी, सुनने गी थ्होन ते कुतै ना कुतै मन जेह्ड़ा ऐ थोह्ड़ा जेहा विचलित होंदा, थोह्ड़ा जेहा उदास जरूर होंदा। एह् मामला बीरवारे शामी दा ऐ, जित्थै 5 बजे दे करीब-करीब एह् घटना जेह्ड़ी ऐ ओह् घटित होई ते ओह्दे बाद इन्न इक विकराल रूप जेह्ड़ा धारण करी लैता। अस्पताल दे बच्चें दे आईसीयू च जेह्ड़ा 1.5 ब'रें दा बच्चा हा, ओह्दी मौत होई गेई। ते जि'यां गै एह्दी जानकारी परिजनें गी दित्ती गेई ते परिजनें ओह्दे परैंत गै जेह्ड़ा हंगामा करना शुरू करी दित्ता, क्योंकि उं'दा गलाना हा कि पैह्ले रातीं, इक दिन पैह्ले रातीं 1:30 बजे दे करीब-करीब बच्चे गी अस्पताल लेआंदा गेआ कि बच्चे गी उल्टियां होआ करदियां, बच्चे दा जेह्ड़ा स्वास्थ ऐ ओह् ठीक नेईं ऐ। ते उल्टियां रोकने गित्तै उस बच्चे गी इंजैक्शन दित्ता गेआ। ओह्दे परैंत किश देर दे बाद उसी घर भेजी दित्ता। लेकिन इंजैक्शन बी देने दे बाद बच्चे गी कोई एह्दा असर नेईं होआ ते किश चिरे बाद बच्चा परतियै उल्टियां करना शुरू जिसलै करी दित्तियां उन्न ते कुतै ना कुतै ओह्दा शरीर जेह्ड़ा ओह् नीला पौना शुरू होई गेआ। परिजनें दा गलाना हा कि जिसलै इक बारी परतियै अस्पताल लेइयै पुज्जे न अपने बच्चे गी ते डाक्टरें गलाया कि बच्चा ठीक ऐ, स्वस्थ ऐ, जिस चाल्ली कन्नै ढांढस बन्हाने दी इक कोशट कीती गेई डाक्टर दी टीम द्वारा। लेकिन कुतै ना कुतै इत्थै परिवारजन आरोप ला करदे न कि इत्थै डाक्टरें दी जेह्ड़ी लापरवाही ऐ, ओह् कुतै ना कुतै दिक्खने गी थ्होई, जेह्दा खामियाजा उस बच्चे गी भुगतना पेआ, हून उस बच्चे दे परिवार आह्लें गी भुगतना पवा करदा ऐ। सोशल मीडिया पर बी काफी ज्यादा वीडियो वायरल होआ करदियां न, बड़े सारे लोक अपना पक्ष जेह्ड़ा ओह् गला करदे न, बड़े सारे लोक अपनी राय बी देआ करदे न। लेकिन तुं'दे सारें शा इक्को मेरी फरियाद रौह्ग, इक्को मेरी रिक्वेस्ट रौह्ग कि अक्सर केई बारी अस इक पैह्लू गी सुनियै अपना फैसला सनाई दिन्ने होन्ने। एह् घड़ी बड़ी ज्यादा कमजोर घड़ी ऐ। एह्दे पर फैसला सनाने दी नेईं, बल्कि इस पूरे मामले गी ध्यान कन्नै दिक्खने दी जरूरत ऐ। इस पूरे मामले च जे लापरवाही होई ऐ ते किस चाल्ली कन्नै होई ऐ, एह्दे पर कार्रवाई कीती जा। लेकिन फैसला सनाने दा हक ऐ जेह्ड़ा, फिलहाल अजें तगर ओह् कुसै गी नेईं दित्ता गेदा ऐ। इक पक्ष दी गल्ल सुनियै अस दूए पक्ष गी कसूरवार जरूर ठैह्राई दिन्ने होन्ने, जां फ्ही गलाई लैओ कि अस दौनें पैह्लुएं गी जे इक साथ, इक कन्नै गै कट्ठ होइयै टटोलचै ते क्हानी किश होर गै निकलियै सामनै आंदी ऐ। ते कुतै ना कुतै तुं'दे सारें शा इक्को अपील रौह्ग कि जिसलै बी इस चाल्ली दे सैंसिटिव मामले, नाजुक मामले जिसलै दिक्खने गी थ्होंदे न कुतै बी, ते इंपल्सिव होइयै कोई डिसीजन नेईं लैना चाहिदा, तां जे कुसै किस्म दी कुसै गी कोई लापरवाही जेह्ड़ी ऐ ओह् नेईं भुगतनी पवै। फिलहाल हूनै तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ, बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी। जय डुग्गर, जय मां बोली।